जे गाना में तार दोस्त बनू वो दोस्त के कहिया के तार गाना उतार दबा दे बन गइल है तो दोस्त का मतलब हुई ना कि हम गाना कौनी ओकरा उतार देना घास दिया सीधे जे भी रही काहे कि रंगदारी मिलल बा विरासत में टाइम न लागी धासत हमनी खड़ा बानी बोल दी हम पटना के भेंट कर ली है अपन जहाँ जहाँ बड़े वहाँ रहे दोस्ती पहले तो ये दोस्ती जब भाई खाती भाई खड़ा बा तब भाई खाती कहे का बा कि अरे तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी अरे केहू के तुरा ले किशन भैया कहाँ बने गीत के लेखक किशन भैया आदरणीय किशन भैया पाइए महाराज जो भोजपुरी में इतिहास रच दिए आप यही से लोग कहेला कि हलचल के चला कइले हलचल बा ई मार्केट में डायलॉग के हो गिल बा कि हलचल के चला कइले हलचल बा एक बार हमरा गुरुजी खाती ताली बजा दीजा सब है कहे के का बा ई सब दोस्त खाती कहे के बा अरे कि तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी केहू के तुरा ले आज भोजपुरी के तमाम बड़े बड़े स्टार का से का गावत नहीं जा लेकिन इतना कम समय में पूज्य गुरुदेव श्री अजीत हलचल गुरुदेव के चेला जन भोजपुरी में कीर्तिमान स्थापित कर देलस आज तक ले भोजपुरी में केहू नहीं खे कइले ई तमाम साजिश तमाम रुकावट के बावजूद जौन पूरा जनता सनी बन के प्यार देता है दोस्ती गाना के वो तमाम दोस्त के हृदय से आभार बा एक बार दोस्ती के नाम पर ताली बजा दी सब आ रउआ जौन बाधा बनतनी भैया अगर अपना के भोजपुरी में सबसे स्मार्ट और सबसे तेज बुझतनी तो हम पागल ना है समय पे सब जवाब दियाई आ रउआ का है सब जानता लेकिन हमनी के यार बचपन के हो यारी कि यारी टूटिया कि हमनी के यार बचपन के हो यारी यारी टूटिया हमनी के यार बचपन के हो यारी यारी टूटिया तुम्हारा से प्यार यारी कब नहीं टूटी केहू के तुरा ले तुम्हारा से प्यार यारी कब नहीं टूटी केहू के तुरा ले हमनी के यार बचपन के है यारी यारी छुटिया मले हमनी के यार बचपन के हो यारी यारी टूटिया भैया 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 गुरुजी हेने आ जाए मात्र 1.5 से 2 साल भइल बा रउरा अपना शिष्य के ऊपर साक्षात आशीर्वाद रूपी हाथ धइले बानी आज पूरी भोजपुरी देखता सनी और अजीत हलचल गुरु जी के जब शिष्य और गुरु के रिश्ता बा 2 साल के बाद तमाम लोग गुरु और शिष्य मनावे के परंपरा चालू कर दिले बा इतना समय के बाद और हमारा सौभाग्य है ये भोजपुरी में हमार माई बाप गॉड फादर केहू नहीं थे हम के स्टार के चमचइयो नहीं की कइले हम खाली अपना पूज्य गुरुदेव के शिष्य बन के चरण की सेवा कइले बानी अब फल रुआ सब देतने एक बार हमरा गुरुजी खाती ताली बजा दी जा रुआ सबे कह क्या बा हमनी के यार बचपन के हो यारी यारी टूटिया हमनी के यार बचपन के हो यारी टूटिया सबके बहुत बहुत धन्यवाद इतना तमाम साजिश के बाद रुआ एक एक आदमी सनी बन के जो दोस्ती गाना के प्यार दे देने और जो दोस्ती सनिया के प्रति रुआ सब निभा देले बानी कि विरोधी लोग के दांत खट्टा हो गइल बाटे
अब केहू के रोकले से ही दोस्ती रुके वाला। प्रेम से बोली दोस्ती जिंदाबाद।